रे भौजी। चल, चल, चल। ले, चल, चल। चल, चल, वो दे, ऑटो वाले आगे हे, चल, चलती चल। अब कइसे करबे, धीर लगा, चल ना, हॉस्पिटल तो लेगत हों, कहीं धरे रहती त मैं ही धर डरतेंव। ले, चला, चला, चला। ले, देख, देख के आ, देख के आ, देख के आ, देख के आ, देख के आ। मर गया दाई। ओहो, ओहो, ले, आ जा, आ। चल, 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 चल। भैया, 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 पथरिया जाना हे, पथरिया। ले चल। देखना जी। बस, बस। ए वो, ये बेटा के नाम मन्नू रख देतेन का? हाँ। अच्छा रहितिस ना? हाँ। ले चल, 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 ले चल, उतर, ले चल। ओह, चल, चल। ए वो, एक ठन चीज ला सोचे हस? मोर बेटा के नाम ना, मोर राजा दुलरवा के नाम मन्नू रखे हों, मन्नू। हाँ जी। अच्छा नाम हे त नहीं हे? हाँ। ले चल घर चलबो ना, ले चल, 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 धीरे धीरे चल, धीरे। ओ, सो गेस का रे बेटा मोर मन्नू, राजा बेटा दुलरवा। मुआ, आहा, मुआ, आहा। ले चल, हाँ, ले चल। ले चल, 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 चल। वाह रे बेटा मोर राजा दुलरवा मन्नू। मुआ, मुआ। चल, चल। दाई, ए ले, तोर नाती ल पा। ए ले दाई, तोर नाती ल पा ले वो। हाँ, मोर राजा बेटा, दुलरुआ। अच्छा निपटिस हे बेटा, हॉस्पिटल में? हॉस्पिटल में? हॉस्पिटल में नहीं निपटिस दाई, हॉस्पिटल में नहीं होहे दाई, ये हा ऑटो में होइस हे, अउ एकर नाम ला ना मैं हा मन्नू रखे हूँ। तो मैं हा बेटा, एकर नाम हम मन्नू नहीं रखन बेटा, हाँ। हम ऑटो में होइस हे तो ऑटो नाम रखबो, ऑटो, ऑटो, ऑटो। ओहो, ले ते कइसनो रखत दाई, ले खेला हाँ, है। ला बेटा। ले भुलवा ले, ले चल। मोर राजा बेटा, दुलरुआ बेटा, मोर राजा लाला। अई, ये डोकरी के मारे पूरा फरित्ता कर डारिस। मोर बेटा के नाम मन्नू रखे हों, अउ ऑटो ऑटो बोल के गांव भर में हंसी उड़ावत हे। हाँ, मोर बेटा नाती के नाम ऑटो हे, ऑटो, ऑटो नाम रखे हंव, ऑटो। दे मोर लइका ला। ए ले, जा, मैं जात हों इलाहाबाद, मोला निकालत हवय बेटा बहू बस, का करूं दाई ओ। रे मन्नू, ये कहाँ चल दिस टूरा, रात दिन खेलई कूदई। अरे दादा, 8वीं पास हो गे, 9वीं में भर्ती कर दूहूं किथों, एक दिन घर में नहीं रहय। ये सरपंच साहब, हाँ भाई। मोर टूरा मन्नू ल देखेस का जी? अरे देखे होगा, ये चौक डहर खेलत रहे संगी मन संग। अभी? हाँ। रात दिन ओकर संगवारी मन संग खेलई धूपई। रहा भला, मोला जान दे भला। चल यार, कतेक दिन ले मैं एकदम घूमत घामत रिहा, ददा ल जाके इहाँ एक आठ ऑटो वाटो ले दे कहिके महूँ ह, बहुत दिन होगे साले ल घूमत हव। चल घर डहर जाना चाही। ए टूरा के मारे परेशान हो गे हों। रहा रे टूरा, आबे तो करबे, दिमाग ह खराब हो गे हे गा। चल जाना चाही। खा ले वो ते गुपचुप मजेदार, मैं डारे अमली पानी, ते सुन ले वो दिल जानी, भीतरी भीतर म चुहे ला। चुप बे! इती आ, इती आ, इती आ! भाई, ते कहाँ घूमत हस, कहाँ घूमत हस? रात दिन, रात दिन संगवारी संगत म संग घूमत फिरत हस। हाँ? अरे दादा, 8वीं पास हो गे, 8वीं पास हो गे त 9वीं में भर्ती होबे, 10वीं, 11वीं, 12वीं पढ़ लेते किथों बेटा। मैं नहीं पढ़ाऊँ दादा। त काय काम बुता ल करबे रे? मैं एक ठो स्कीम सोचे हंव गा। का स्कीम सोचेस रे? दुनिया भर के आदमी मन हा। हाँ। ऑटो सवारी वाला लेथे। हाँ, हाँ। अउ एती ओती मस्त चला चला के नोट कमाथे। हाँ। त महूँ नोट कमाथंव कहिके सोचत हंव ददा। अरे बेटा, कहीं बात ला समझथस। आजकल ये सिटी बस हो गे, ये सिटी बस के कारण ये ऑटो के कमाई धमाई सब मार खा गे हे। कभी काल ऑटो में सवारी भी लग जाथे, तो पुलिस वाले ह, "इतना ठूस के भरे हो, ऊपर क्यों बैठाए हो, पीछे क्यों गोंजा हो, अंदर क्यों खुसेरे हो?" ये कोई मतलब नहीं है बेटा, तेकर ले ते पढ़ाई लिखाई करतेस रे। दाई ओ, दाई ओ, ददा ल समझा दे हंव, हम सवारी ऑटो चलाबो कहिथन, पैसा कमाबो कहिथन, बात नहीं मानत हे। त ठीक कहत हस बेटा। अरे बेटा, ये पुलिस वाले मन कभी सोचे नहीं कि ऑटो वाले मन के बोहनी बट्टा होहे त नहीं होय। झार ओमन ला का चीज चाहिए? रोकड़ो। ले दे गा ददा, ले दे गा, लगन लगा कमाहूँ, गाड़ी किस्त घलो पटाहूँ। मैं कहीं चीज ला नहीं जानों बेटा, तेहा सोझ बाय खेती किसानी काम बूता ल तेहा कर। वाह, मैं 8वीं पास हों त खेती किसानी करहूँ। अरे, मैं का बतावं, तइसे लगथे। अरे बेटा, बीए फाइनल करे हे, तहू मन बेरोजगार हवे, ते मन हा खेती किसानी काम धाम ला करत हे, अउ ते 8वीं पढ़े हस, आय, त कोई सर्विस में लगहूँ कहिके सपना देखथस रे हरामखोर। सर्विस में लगहूँ कहिके नहीं देखत हंव गा, गाड़ी चलाहूँ कहिके देखत हंव। त ऑटो लेबेच रे। दाई ओ, दाई ओ, ददा ल मना दे न, तोर बात ल मानही वो। आज तक मोर बात ला माने हस, जो मानही। वाह, बात ला मानही के कहत हस। अब वो दिन तारा के मड़ई लेगे रहेंव, झूला झूलाहूँ, गुपचुप खिलाहूँ, चाट खिलाहूँ, आय, वाह, छोले भटूरे त अंडा त आमलेट, मोर दिमाग ला खराब कर देथे, बातेच नहीं माने कहिथे। ले देव ना जी। भाटो, पाँव परत हंव। खुशी रह। दीदी, पाँव परत हंव। भांचा, पाँव लगत हंव गा। खुश रही, खुश रही। अउ का हाल चाल हे भांचा? मामा, समझा दे न बाबू ल गा, एक ठो ऑटो ले दे सेकंड हैंड, कहा तो बात नहीं मानत हवय गा। ले दे ना भाटो, भांचा कहाथे तेला। अब ले भाई, अब तहूँ कहत हस, आय, तोर दीदी तक कहत हे, आय, त ले भाई, ले देथों। अब चलो घर डहन, थोड़ा खाना पीना खाओ अउ थोड़ा आराम कर लेते हैं। ले। अरे मामा, घर डहन का हाल चाल हे गा? बहुत अच्छा हे भांचा घर कोती। अरे तुंहर मामी, हाँ। मैं जइसने कहिथंव ओइसने करथे भांचा। अच्छा। हाँ, अरे पानी ला कहिथंव, पानी लाथे। हाँ। चाय बना, फटफट वो चाय बनाथे। अच्छा। अरे कुकरी लाथंव ना, त सरौहन बना के देथे, चाट के खाथे भांचा। एकर मतलब मैं जान डरेंव, उल्टा होवत हे, सब काम ला करथस मामा। भांचा, हाँ। अइसे ले, चलो, खाबो पीबो। हाँ, हाँ, चल दादा, खाना वाना खाबो। हाँ। अउ काली जुवार सुने हंव, पड़ोसी के टूरा नौकरी पा गे हे। हाँ, हाँ। तो ऑटो बेचत हे, तो फलाना का बोलथे, मुरकुटा गाँव जाना हे। हाँ, हाँ, हाँ। अउ सेकंड हैंड ऑटो ले बर जाबो, आज रात भर कभी खाना वाना खा लेथन। हाँ। अउ ममा दुनों हमन सूत जाथन। हाँ, हाँ। है ना? चलो। चल, पहले खाना खा लेथन। ले, चलो, चलो। चलो, चलो। चलो।